औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। मोमिनीन किराम, आज एक मरतबा फिर दरसे हदीस के सिलसिले में आपकी खिदमत में हाज़िर हुआ हूँ। आज हमारा मौज़ूए गुफ्तगू सलाम करना है। इस्लाम दीन हिकमत है और इस्लाम में दुनिया में पेश आने वाले तमाम मसाइल का हल मौजूद है। तालीमात इस्लाम में हमें मिलता है कि मुसलमान जब एक दूसरे के साथ मुलाकात करें, मुसलमान जब एक दूसरे के साथ मिलें तो उन्हें एक दूसरे को सलाम करना चाहिए। अपने कलाम की इब्तिदा सलाम से करनी चाहिए। यहाँ तक कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इरशाद गिरामी है, अलबादी बिस्सलाम बरी मिनल किबर। सलाम की इब्तिदा करने वाले तकब्बुर से दूर होते हैं। जो लोग तकब्बुर से दूर रहना चाहते हैं उन्हें चाहिए कि जब भी किसी से मुलाकात करें, जब भी किसी से मिलें तो कलाम की इब्तिदा, मुलाकात की इब्तिदा, गुफ्तगू की इब्तिदा सलाम से करें। पहले सलाम करें और बाद में एक दूसरे के साथ मुलाकात करें। और सलाम करने से इंसान से तकब्बुर दूर हो जाता है और इंसान मुतकब्बिर नहीं होता। यहाँ तक कि मौला कायनात अमीर अल-मोमिनीन अलैहिस्सलातु वस्सलाम इरशाद फरमाते हैं, अस्सलामु सबऊना हसनतुन तिस्अतु व सित्तून लिल मुब्तदी व वाहिदतुन लिर्रादे। मौला कायनात फरमाते हैं, सलाम की 70 नेकियां हैं, उनमें से 69 इब्तिदा करने वाले के लिए और एक जवाब देने वाले के लिए। यानी जो शख्स सलाम से इब्तिदा करता है, जो शख्स सलाम करता है, उसके लिए 69 नेकियां हैं और जो शख्स जवाब देता है उसके लिए एक ही नेकी है। इसीलिए अज़ीज़ान मोहतरम, हम जब भी किसी से मुलाकात करें, जब भी किसी से मिलें तो सबसे पहले कोशिश करें कि हम अपने दोस्त को सलाम करें, क्योंकि इस तरह करने से हमें 69 नेकियों का सवाब अल्लाह रब्बुल इज़्ज़त अता फरमाता है और जो शख्स जवाब देता है उसे सिर्फ़ एक नेकी का सवाब अता होता है। सलाम करने की इतनी फजीलत है कि बाज़ अहादीस में मिलता है कि जब भी तुम अपने घर में दाखिल हो जाओ तो घर में दाखिल होते वक्त घर में सलाम कर दिया करो। इस सिलसिले में इमाम मोहम्मद बाक़िर अलैहिस्सलातु वस्सलाम इरशाद फरमाते हैं, इज़ा दखल रजुलु मिनकुम बैतहु फ़इन काना फ़ीहि अहदुन युसल्लिम अलैहिम। मौला फरमाते हैं, जब तुम में से कोई शख्स अपने ही घर में दाखिल हो तो अगर वहाँ कुछ लोग मौजूद हों तो उन पर सलाम किया करो। मौला ने हुक्म दिया है। 2 सूरतें इस हदीस में बयान हुई हैं। एक सूरत यह है कि आप जब अपने घर में दाखिल होते हैं और आपके घर वाले, आपके अहले खाना घर में मौजूद होते हैं तो आपको सलाम करना चाहिए। और दूसरी सूरत मौला फरमाते हैं, फ़इन कान फ़ी अहदुन युसल्लिम अलैहिम व इन लम यकुन फ़ीहि अहदुन फलयकुल अस्सलामु अलैना मिन इंद रब्बिना। मौला ने दूसरी सूरत भी बयान फरमाई है, अगर आप अपने घर में दाखिल हों और आपके घर में कोई भी न हो, कोई भी शख्स मौजूद न हो, आपके अहले खाना घर में मौजूद न हो तो अस्सलामु अलैना मिन इंद रब्बिना कहना चाहिए। मौला ने एक तरीका बताया है, जब आप अपने घर में दाखिल हों और वहाँ पर अहले खाना मौजूद हों तो आप उन पर सलाम किया करें, और अगर अहले खाना मौजूद न हो तो मौला फरमाते हैं तो आप अस्सलामु अलैना मिन इंद रब्बिना, हमारे रब की तरफ से हम पर सलाम हो, इस तरह का जुमला कहा करें। अहले खाना घर में मौजूद हो तो वो जवाब देंगे, और अगर अहले खाना मौजूद न हो तो आप इस तरह सलाम किया करें। और सलाम करने के कुछ आदाब हैं जिन आदाब की रियायत करना बहुत ज़रूरी है और उन आदाब पर अमल करना हमारे लिए लाजमी है। इस सिलसिले में इमाम जाफ़र सादिक अलैहिस्सलातु वस्सलाम
ارشاد فرماتے ہیں یسلم الصغیر علی کبیر والمار علی القاعد والقلیل علی الکثیر۔ مولا صادق علیہ الصلوۃ والسلام سلام کے آداب بیان کرتے ہوئے فرماتے ہیں کہ سلام کے آداب میں سے یہ بھی ہے کہ چھوٹا بڑے پر سلام کرے۔ جب آپ دیکھیں کہ آپ کسی سے چھوٹے ہیں، عمر میں چھوٹے ہیں، اور کوئی شخص آپ سے عمر میں بڑا ہے، تو آپ جو کہ چھوٹے ہیں آپ کو چاہیے کہ اپنے بڑوں کو سلام کیا کریں۔ اور پھر مولا نے فرمایا کہ والمار علی القاعد، چلنے والا بیٹھے ہوئے پر سلام کرے۔ جو شخص بیٹھا ہوا ہو تو جو شخص گزر رہا ہو اس کے پاس سے اس شخص کو چاہیے کہ اس بیٹھے ہوئے شخص پر سلام کرے۔ جب بھی آپ سلام کرنا چاہتے ہیں تو اس بات کو مد نظر رکھیں کہ آپ بیٹھے ہوئے ہیں یا چلنے والے ہیں، چل رہے ہیں۔ اگر آپ چل رہے ہیں، کہیں جا رہے ہیں اور کچھ لوگ بیٹھے ہوئے ہیں، تو جو شخص جا رہا ہے اس کی ذمہ داری ہے کہ جو لوگ بیٹھے ہوئے ہیں ان بیٹھے ہوئے لوگوں پر وہ شخص جو جا رہا ہے، جو چل رہا ہے، ان بیٹھے ہوئے لوگوں کو سلام کرے۔ یہ بھی ایک ادب ہے۔ اور پھر مولا نے فرمایا والقلیل علی الکثیر، اور کم تعداد کے لوگ زیادہ پر سلام کریں۔ آپ دیکھ رہے ہیں کہ آپ 5 لوگ ہیں اور دوسرے 10 لوگ ہیں، جو 5 لوگ ہیں قلیل ہیں، تھوڑے ہیں، تھوڑے لوگوں کو چاہیے کہ ان کثیر لوگوں پر سلام کرے کہ جن کی تعداد بہت زیادہ ہے۔ یہ سلام کرنے کے آداب میں سے ہے۔ بعض روایت میں ملتا ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم بچوں کو بھی سلام کیا کرتے تھے۔ بعض اوقات ہم سوچتے ہیں کہ بچے ہیں، بچے ہم پر سلام کریں، ہم کو سلام کریں بچے، لیکن بعض روایات میں ملتا ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم بچوں کو بھی سلام کیا کرتے تھے۔ اس سلسلے میں روایت میں ملتا ہے خمس لا ادعوہن حتی الممات والتسلیم علی الصبیان لتکون سنت من بعدی۔ آپ کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم فرماتے ہیں 5 چیزیں ایسی ہیں کہ میں انہیں مرتے دم تک ترک نہیں کروں گا۔ اور پھر رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے ایک ایک کر کے 5 چیزیں بیان کی کہ یہ 5 چیزیں وہ ہیں کہ جن چیزوں کو میں مرتے دم تک ترک نہیں کروں گا۔ ان میں سے رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے ایک یہ چیز بھی بیان کی والتسلیم علی الصبیان، آپ نے فرمایا بچوں کو سلام کرنا۔ اور پھر فرمائے لتکون سنتا من بعدی، تاکہ میرے بعد یہ سنت برقرار رہے کہ بڑے بچوں کو سلام کریں۔ اسی لیے عزیزان محترم، جو بھی بڑے ہیں انہیں تکبر نہیں کرنا چاہیے، انہیں یہ بات نہیں سوچنی چاہیے کہ ہم بڑے ہیں لہذا بچوں کو چاہیے کہ ہمیں سلام کریں، بلکہ رسول اللہ کی یہ سنت ہے، رسول اللہ کا یہ طریقہ ہے کہ آپ کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم بچوں پر بھی سلام کیا کرتے تھے، بچوں کو بھی سلام کیا کرتے تھے۔ اللہ رب العزت سے دعا گو ہے کہ اللہ تعالیٰ بحق محمد و آل محمد ہمیں رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم اور آپ کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے آل پاک کے نقش قدم پر چلنے کی توفیق عطا فرمائے۔ وما علینا الا البلاغ المبین۔ اللہم صلی علی محمد و آل محمد۔